अंजनी। हाँ माँ। आए चाल ना बेटी घेर में, उन डांगरां ने बांध आवांगे, मेरा एकली का काबू कोनी आंदे वो। तो माँ, मन्ने घर का धंधा फूकणा है। इब घेर में जाके तेरी गेला काम करवाऊंगी तो घर के धंधे ने वार हो जाएगी माँ। कितना वार ना होवे, दोनों जने लाग लपेट का कर लियो। एक बू ना बांध आवां, घामड़ा में बळण लाग रही है बेचारी वो। माँ, मेरी गेला नू बैर विरोध तो ना करया कर। वा तो बैग काख में टांग कने ब्याणी भाजगी, अर घर का काम फूकूं मैं। ये तो बेटी काम तो वा भी करे से, वा के खाली बैठी रहे से, जाण दे आ जाएगी। हाँ सही है माँ, मन्ने कोल्हू में पेल द्यो, मेरे ऊपर तबीयत बजाया कर तू। मैं तो तन्ने के मना करदी, डांगरां की कही से, तेरा जी में हो तो बंधवा आ, अर ना तो मैं अपने आप बांध आऊंगी। लड़ाई की तो कोई बात है कोई नहीं इसमें। लड़ाई की तो बात सै माँ, वा प्यारी लागै तन्ने, उसका लोग घणे रुपये देगे तेरे हाथ में, और घणी बड्डी नौकरी लाग रहा है, छोटी मोटी नौकरी तो मेरा लोग भी करे माँ। बेबे, बेरा के चीज है, थमने चाहिए बहस, वा भी बहस करे अर तू भी। तू न्यू सोचे उसकी मेर ले सै अर वा न्यू सोचे इसकी मेर ले सै। मैं कोई इसी की मेर ना लेंदी, मन्ने दोनों बराबर सो। बराबर होती ना माँ, तो वा घरां होती और उसने कहती कि काम कर घर का। तो किमे काम होगा उसने जब गई होगी, अर ना मन्ने बता के गई, मैं टोक दूं अर तो उसने। रोज जे जाई रहे हैं, आज कौन सा नया है? कद ना गई माँ? कोई बात ना, वो आ जाएगी जब। हाँ, कोई बात ना, उसकी खातर तो कोई बात ना हो जाए है। कदे पार्लर में, कदे बाजार में, कदे घर ने, वो तो तीसरे दिन भाजी रहे हैं। मैं इनको समझा दूंगी, आ जाने दे घर में। हाँ, ये मन्ने तो यो आंसर मिलना है माँ, मैं समझा दूंगी। आदत होगी मैं सुनने की, और मैं घर का काम करूंगी, घेर में कोनी जाऊं। ठीक सा बेबे, तू कर ले, मैं कर आऊंगी घेर का। और करे ना तो बाबू ने ले जा गेला, मेरे बस की तोड़वा देंगी ना मेरा, जब बढ़िया रहेगा। बाज ले सवा झोटड़ी। तो माँ, मैं अकेली दूध कोने पीती, मट्ठे ये भी भर भर के पीवे, मग्गे के मग्गे। सारे पीओ दूध तो। हाँ तो फिर मेरे पे क्यों कहे माँ? तो तेरे पे ना जाया जांदा तो इतनी चिल्लावे क्यों है? क्यों लोगां ने तमाशे दिखावे? न्यू कह दे माँ, मेरे बस का कोई ना। अले बात खत्म। तू तो मेरा चोटी में बैठण ना हो रही है जमा। कह के कुंवारे हो ना, कहण का शौक कोनी मने। चल ठीक सा, कर ले काम तू, क्यों माथा मारा, मैं ये जाऊं सूं। और आ जाण दे उसने, मैं समझा दूंगी, तू कलेश ना करिए उसका गेल, खामखा ही घर में खुंड बाजेगा। ईब तक तो चुप सूं माँ, और जब बुलवाओगी ना तो छोड़ूं कोनी। कोई नहीं, कर ले काम। कर रख्या काम। सर में बाटे मारने हो रही। यार, अपना अड्डा घणा दूर है, एक बाइक लेणी पड़ेगी। बस हम धक्के खा खा दुखी हो जाइए। मेरे ती क्यों बताओ हो? बोलूं कोनी 3 दिन तई। क्या तो मन्ने की कर दिया? नू ना कहवे, जब तू मेरे तो नहीं बोले तो मेरा जी कोन लागे यार। जब मन्ने नू कही थी कि मैं और गोलगप्पे खाऊंगी तो खवाए क्यों कोनी? तने शर्म आवे या बात करने आनी? साची बताइए, कै रुपये गोलगप्पे खाए तने? 40 के। और के उसकी सारी रेहड़ी खाओगी यार? तो फिर मेरा तो जी था खाण का, खाणे थे मन्ने और खवाए क्यों कोनी? अरे वो घणे बढ़िया कोनी होंदे, खामखा सेध देंगे, पहले घणे खा लिए तने, और फिर तू को रोटी कोन खाओ और घर ना के। सही है, इब तो मेरे खाण पीण ते भी दिक्कत होण लागी, मैं तो बोलवे कोनी थारे ते। सुन तो, गाम त ले दूंगा मैं, ना मुंह फुलावे। ठीक से, सांझ ते पहले ले आइए, कदे रात ने ले आवे, फिर तो रोटी का टाइम हो जाएगा, मेरा जी भी ना करे खाण का। ठीक से ले दूंगा, इब भी तो बता दे और किमे लेना हो तो, नहीं फिर मुंह फुलाओगी तू। ना, गोलगप्पे ले आइए, और वो भी इंसान का जी मार के सामान ले आए तो के ले आया? जी कोनी मारदा मैं, वह गोलगप्पे सेध देंगे, तो एक काम कर लेना। के? आइसक्रीम ले दूंगा, वह खा लिए। क्यों? आइसक्रीम खाने का मेरा मन है कोनी, गोलगप्पे खाऊंगी और पैक करवा लेगी, वो भी 100 रुपया के, सारे खाऊंगी। चैन हो तुम, आराम हो तुम, इस दिल का अरमान हो तुम, हो मेरी सुबह हो शाम हो तुम। हाँ भाई, तू ठाली बैठ्या कर नै, नहर आ रही है, उनके लिए हम पाणी ला ले। बाबू, धान 2 महीने पाछा लागेंगे, पाछा ला लेंगे, इतनी तावळ मचा रे। अरे पाणी लगाण का फायदा है, इतना डंगा जाम लेगा, पाछा कोन जामेगा धाना में वो। बाबू, 1 किलो में ज्वार बोणी है, उसमें ला दूंगा। थमने नू बेरा है, इतना धंधा हो मेरे पर। कर लिए भाई, किमे करे वो। थारा पता किमे कोनी होंदा भाई। इब क्या हो गया? हुआ के था, उस बहू ने समझा ले किमे माड़ी मोटी, माड़ी सी कंधे मेरा सर पा पावे है। वो छोटली बालक से भाई, बाजार में जा रही है तो उसका ना कि उसका आग लागी रह। तो माँ, एक बात बता देना है, वा एकली है के इस घर में, सारा धंधा फूक के जा, थोड़ा बहुत तो करवा ए सका वा भी। या के छान पटका से, घर घर का ही काम कोनी होंदा के इसते। देख लिया बाबू। देख लिया के भाई, ठीक कहे तेरी माँ, वा तो हर बार लड़ाई करी जा है। तो बाबू, एक बात बता दो ना, घर का भी उसका सिम रहा है और डांगरा का भी, के बात, दो बहू से, मन में फर्क तो आवेगा, करना पड़ेगा उसने भी। भाई, वा भी ठाली कोन बैठदी, नीची नाड़ करी लागी रहे सारी हाण। कदे उसके मुंह तै जबान लिकड़दी देखी है? हाँ, मेरे लिए मारै है सींग सारया कै। ओ भाई, लड़ाई करण की जरूरत कोन्या, थारी कोन्या पार पड़े सीर में, अपणे ढोबरे ठाओ अर न्यारे गेर लियो। हाँ, इब न्यारे करोगे, कमा कमा के काला बळद की ढाळ, एक तो नौकरी लगवा दिया, इब मेरे पै न्यू दिखै है, किल्ले काम सै, वो भी छुटवाण पे तुल रहे हो तम। घणा स्याणा ना बणै, हम पागल कोन्या अर ना हम बोळी बूची तेरे की ढाळ। हमने के मना करया थारे खातर? के करया मेरी खातर? सब के में ले बैठा तू। न्यू मेर तो कोई को ले हो भाई, तू लेण लाग रहा है। तो मेर सागी लेणी पड़े बाबू। इसतै दूणा घर बिगड़ै सै। यो तो लुगाइयां तै भी भुंडा हो रहा सै बे, बहस बांधण में। ठीक सै, तू न्यारे करण की कहै ना, कर दे न्यारा, मैं हो जाऊंगा। हाँ, हो जा, कह दे तेरी बहू नै, धर लेगी अपणे किमे मेला वो कोई ढोबरे। न्यारा कोनी करदा, बहू नै थोड़ी समझा दे, वा बाळक सै, काम भी करै है वा, अर सीख जाएगी। टिकली राखै उसकै गेल्या, उसनै भी घणी ए समझाऊं मैं तै निकम्मी नै, उसनै के कहंदी कोन्या, पर इनका तो बहम रह है। अक उसकै आगै मेरी कह दे है अर उसकै आगै मेरी कह दे है। जै माँ कहे ना उसनै काम की, तो गुंजन का सिर कोनी फिरदा। भाई, के काम सै इस घर में इसा? भाई, ठीक सै रे। दो टेम की रोटी पोणी सै, चार भैंस थी, तीन बेच दी, एक सै, उसका हम करां हां। उसनै बेच दे। थमनै वाए भुंडी लागणी है, ठीक सै। यो ए धरती पे को डटदा नै। के घोळ के प्या दिया, बेरा ए कोनी भाई। के प्यावै थी वा, के उसकै धोरै प्याण नै। ठीक सै, तू समझा दिए छोटली नै। यो सही सरू का इसा। तू न्यू मुंह ना फुलावै, मैं माँ नै कह आया, आगै तै बराबर का काम करेगी, तू एकली क्यों करया करै? मेरे कर्मां में लिख रख्या है, तेरी माँ नै लिख दिया, ज्यांतै ही करूँ हूँ। तू पागल हो रही है के? तो मैं कहण लाग रहा, मैं तेरे गेल ही खड़्या हूँ। एक बात बता, वा घणी अंबर तै उतर कै आ री के परी? मैं भी घर की बहू होंगी, वा भी घर की बहू सै, तो मैं ये सारा काम क्यों करूं? मन्नै इस बात का जवाब दे दे बस। आपां धणी बीर बैठे हां, अर मन्नै न्यू भी बेरा है अक तू कितना काम करै अर कितना नहीं। अर मैं कह आया हूँ, आगै तै वा फालतू काम करया करेगी, तन्नै भड़क लेण की जरूरत कोनी। हाँ, तेरा सही है, तन्नै कह दी तेरी माँ तै अर उसनै मान ली, इतनी भली कोन्या वा। तो फिर के हो गया, जब ना मानेंगे तो न्यारे हो जावांगे। पागल हो रहा है के? क्यां तै? क्यां तै के? तू कमावै है? परती घर में एकला कमाणिया है, अर जै आपां न्यारे बैठ गए ना, तो खाण के लाले हो जाएंगे। किसी बात करण लाग रही है, खेती का तो करूँ हूँ, कमांदा नहीं तो क्या हो गया? हाँ, तो साल में 1 लाख रुपया आवै है, उसमें सिर्फ चटनी रोटी का ही गुजारा होवै है। तन्नै कोठे ना भर राखे धन के, बहम काढ दे अपणे दिमाग तै, टाटा बिरला। तो तू बता दे भाई, मन्नै तो के करणा है, थमनै तो मैं तरबूज बणा राख्या हूँ। लो भाई, समझाऊं भी इसनै मैं, तेरे में खुद का दिमाग कोनी। तो मेरा दिमाग लगाऊं हूँ, तू चालण तो कोनी देंदी। मैं तो खूब चलवाणे की कोशिश करूं, तेरा दिमाग चालै, पर जो सोचूं ना, उस तै अलग ए जावै तू फूफा। तेरे ती समझाणा अर भैंस कै आगै बीन बजाणा बराबर सै। हाँ, हाँ, मैं तो भैंस होगी। स्याणी दिमाग की तो यही है। ओ बाबा, तन्नै जो करणा है ना, तू वो कर ले, मैं तेरे गेल ए हूँ। हाँ, बस तो फिर चुप रहा कर, मन्नै ना समझाया कर। ठीक सै, कोनी समझाऊंगा, गलती होगी मेरे पै। गलती तो मेरे तै हो रही है, थारे घर में ब्याह करके आ गई मैं, और जो मन्नै सारी उम्र भुगतणे हो तम। दवाई ले लेते। अरे तू बोस देगी नै आराम हो जाएगा मेरे, मन्नै बेरा, ज्यात कोनी ली दवाई। ठीक है। आधा तो आराम हो भी गया। थोड़ी चावल बना के दे दूंगी। के बात हुई? कुछ नहीं माँ, इनके सिर में दर्द हो रहा था, सिर दबाऊं थी। कुछ काम था के? ना, किमे काम कोन्या। ये तो मैं ही कर लूंगी। दाब दे छोरे का सिर। दवाई दुई ले लेंदा बेटा फिर तू। मन्नै सोचा माँ न्यू आराम हो जाएगा। करवा ले, के काम करवावै है तू? ना, किमे काम कोनी, आपां कर लूंगी मैं। दाब ले सिर। और ना आराम हो तो दवाई ले आइए बेटा, हाँ? ठीक सै। न्यू भाज के कौन उठ्या करै, माँ बता तन्नै खावै थी। न्यू के अच्छा लागै, के सोचेगी माँ? छोरे का गोडा में सिर धर के अर सिर बोचण लाग रहे, घर के काम ना दिखते। फिर माँ नै बेरा कोनी अक दुखदा होगा जी बोचै, इब किमे कही? कही तो कोनी, पर मन्नै देखी कितनी शर्म आवै है। माँ नै देख लिए, के सोचती होगी। मैं आपनै नाटी थी के रहण दो, पर आपनै तो मेरी बेइज्जती कराण में मजे आवै हैं। गोली ए ना ल्याते। अरे यार, कौन जावै गर्मी में? मैंने सोचा घर में दबवा लूंगा, ठीक हो जाएगा। चाय बना रहे होंगे थारे ताईं। 10 एक मिनट में बना लेगी। और दाब दे यार, अब तेरे हाथ दुखण लागे। ना, हाथ के दुखैं थे आपको जब दर्द रहा है इतना। इतनी चिंता है के मेरी? चिंता तो हो ही जावै है आदमी जब बीमार होवै। मन्नै तो बेरा कोनी था भाई। तेरी सूरत ना हो जिसमें, हो, तेरी सूरत ना हो जिसमें, वो शीशा तोड़ देंगे हम। दोबारा पाणी में तै काढणी पड़ेंगी ये तो। यो किसका नंबर? हेलो। क्या हाल है जानू? हेलो। अरे भूल गई के? कित फोन मिलाया आपने? अरे मन्नै तेरे धोरै मिलाया, मेरी जान। गलत नंबर मिल रहा है भाई। कौन भाई यार? मैं तेरा दोस्त हूँ यार। तेरै ऐसा थप्पड़ मारूंगी एक के सब किमे भूल जाएगा, समझ गया? अरे तेरा मेरा दिल एक सै, एक दिल दो जान हाँ आपां। तू अपणी औकात में रह, क्यूकर बात करण लाग रहा? तन्नै नू ना बेरा किस धोरै फोन कर राख्या है। पगली, गुस्सा नहीं, प्यार चाहिए। तू फोन काट दे, ना तो। लव you हो तन्नै। तू बोलै कौन सा है, मन्नै नू बता दे एक बै। तेरा लव you तो फेर बनाऊंगी। अरे तू मिलेगी जब देख लिए, भूल रही है बाकी याद कोनी। देख। एक बात बता दूं तन्नै, आगे तै इस नंबर पे फोन ना आणा चाहिए, समझ गया? मैं ना जाणती तन्नै, कौन है तू। बावली, मिलती है तो चपट्या करदी। तू फोन काट, चपट्या करती। पहले ना कित कित आ जावैं, इननै कोई किमे काम ए कोन्या। फोन कर देवैं किसे होए धोरै, फेर नू भी ना बेरा कित मिलाया था। वाह भाई वाह, बड़ी तेज लुगाई है। लुगाई देखी, पर तेरे तै तळै तळै। क्यों जीजी? फोले फोले कामां के तो नैना हाथ लगा ले, अर भारी कामां के गुंजन हाथ लगावै। वो पलाट में गोबर छोड़ आई, क्यों ना पाथ कै आई बेबे? जीजी, पाणी आ रहा था, मन्नै नू सोची सब्जियां में पाणी लगा दूं, फेर चली जाऊंगी घेर में तो। फिर नू पाणी लाया करै के, हैं? बाल्टियां बाल्टियां टंकी भरे। या एक बाल्टी धरी है अर छबका छबका लाग रही है। सबकै समझ में आवै, टाइम पास करण लाग रही है। वो धंधा घरां पड़्या, घेर में काम पड़्या, उड़ै चाल कै लगा हाथ काम कै। तेरे तै पूछूं। तो जीजी, जाके कर लूंगी। अर मैं वो भी रोटी सब्जी बणा के आई थी। वो दिखण लाग रही है, तीन आदमी की रोटी सब्जी बणाई, उसमें पूरा पाट गया। कितना बड्डा कुणबा है, कितनी शर्म भाज रही है। और तो बाकी मन्नै सारां तै खवा ए दी थी। किसनै खाई है? मैं रह रही, तेरा जेठ रह रहा, बकवास कर रही, अपणी बात तो ऊपर ही कोनी आण देवै। जीजी, तीनां की तो बणा के भी आ रही हूँ, और कहोगे तो और ताती बणा दूंगी। इसमें गुस्सा होण की कौन सी बात है? तेरी ताती रोटियां नै अपणे धोरै राख, हाथ जोड़ूं, घर का काम फूक लिया कर, मत ना छाती फूक्या कर। जीजी, ध्यान रखूंगी आगे तै। क्या ध्यान रखै? तेरे माँ बाप नै संस्कार ए कोनी दिए। जब गैल ना काम करै तो आगै काम करै, बेकार। मन्नै तो पहले ही भतेरा करया था, अर घर क्यां ती मत जाओ, मैं आपकी क्या करेगी ना तो? क्या करेगी? जा, काम कर। आड़ै पाणी मैं दूं सब्जियां में। मैं भी तो देखूं फोला फोला काम क्यूकर होया करै। जाती क्यों ना? खड़ी आड़ै, मुंह ठा कै नै। हाँ, ले आओ थी। लो बाबू। के बात, फ्रिज नै पकड़ ली थी? ना, फ्रिज नै तो कोनी पकड़ी, फेर नैना का फोन आ गया था। के कहती, ठीक ठाक सै? ठीक तो बाबू, ठीक के रहण दे हैं वे। क्यों, के बात होगी? सारा तो वा काम करै है, फेर भी थप्पड़ खावै है, तो के फायदा इसे सासरे आळा का? किसनै मार दिया थप्पड़? उसकी जिठानी नै, वा इसी आ रही है उनके घर में एक। क्यां तै? उसनै क्यां ती मारया? किमे गलती होगी थी के उसतै? बाबू, गलती तो के होवै थी, भोली सै नैना, अर आगै आगै उनका काम करै, उसकी जिठानी नै न्यूए थप्पड़ मार दिया। कोई ना बेटा, फेर के बात होगी, छोटी मोटी बात तो होती रहै घर में। बाबू, छोटी मोटी बात सै के, वा तो बराबर की सै। वो उसका के तुक बणै था ठाण का, सासू ठा दे, सुसरा ठा दे, कोई बात ना भाई, माँ बाबू के समान सै, मार दिया होगा। उसका के मतलब बणै था, के तुक बणै था, ले भाई थप्पड़ मार दे उसकै। अर के वा गलती करै बाबू? ये जब वा भी तो बड्डी है, किमे ना किमे गलती दिखी होगी उसनै, ना वा इसी कोन्या अक वा नैना कै थप्पड़ मारेगी। ना बाबू, मेरै बात कोनी जच री। आप एक काम करो, नैना के सासरे जाके उन्नै एक बार समझा आओ। इन्नू के अच्छा लागै के? मैं बढ़िया लागूंगा उड़े जाता छोरी के घर नै। बाबू, फिर नैना नै अच्छा लागेगा? वा रोती रोती फोन करे थी मेरे धोरे, तो जाणा तो पड़ेगा ना। न्यू कह देंगे घरां फोन करया था, घर आले आए भी कोन्या। ठीक सै, चला जाऊंगा मैं, समझा आऊंगा। कोई बात ना, मिल भी आइयो और समझा भी आइयो। ठीक सै बेटा। देखो चौधरी साहब, मजबूरी में आया हूँ मैं आड़े। ना छोरी के घर नै बाप कदे आया ना करे। जै नैना तै किमे गलती हो रही थी, तो धमका दो, हाथ ठाण की जरूरत थी? गलती तो इस्से नै कर राखी है, घर के काम तो कोनी करदी। फिर पिटेंगे। तो फिर क्यों कोनी करदी भाई? इतनी सपोर्ट लेण लाग रहा तू इस बहू की। इसमें सपोर्ट आली कौन सी बात सै माँ? या के खाली बैठ के खावै सै, जिसा बणा उसा तो बाळक सा करण लाग रही बेटा। माँ, इतनी बाळक कोन्या, अर जब बाळक ए थी, तो ब्याह करणी टाल मारो है। बेटा, बुरा मत मानिए, पर दोनों बराबर की सो ई घर में। हाँ, तो बराबर का काम भी होणा चाहिए। या तो आज कित तै, आज कित तै, आज दिल्ली जा रही, आज मार्केट जा रही, आज पार्लर जा रही, इसका तो न्यू ए रहे है। कमाल की बात करे है, मेरे घर में सारा काम या ए ना करया करती, इब के बिजली पड़गी इसकै बेटा? तो मौसा, वा बात नैना तै पूछो, इब के बिजली पड़गी? बाप सै ना, ये तो छिपावेगा, बुराई कौन बताया करे अपनी बेटी की? बाबू, मैं घेर में पाणी देऊँ थी अर मेरी कोई भी गलती ना थी। जितना माँ बाबू मेरे तै काम देवे ना, सबका अगाऊ करे राखूँ हूँ। अर जे फेर भी विश्वास ना होता मेरी बातां पे, तो थारी जूती, मेरा सिर। सै बेटी विश्वास, अर सारा काम करे है। बहू, तन्नै शर्म कोनी आंदी जमा भी? क्यों पीछे पड़ रही है बहू के? ना बाबू, मैं तो बेशरम हूँ, मन्नै तो शर्म खुट्टी पे टांग रखी है। देख कितनी बोलै सै, या चोंच तेरी बंद रह जा, तो के किमे बिगड़ जा तेरा? अर जै माँ या काम कर ले, तो इसका बिगड़ जा किमे? तन्नै बहस चाहिए। मैं बहस कोनी करती माँ, या करवावै है। अर इब तो हाथ ठाया है, घर तै बाहर नी बगाऊंगी इसके ढोबरा नै ठा कै नै। ए बेटा, अरे तो अपनी जुबान नै संभाल ले, या सुणनी कोनी आंदी। सारी कमी इसकी है जी, यो कोनी बोलदा। सुणनी ना आंदी ना जी, जब काम करणा है तो इस घर में रह जाएगी, नाप कै नै ले जाओ। अरे के काम लगा रखा तन्नै? के कोनी करदी या? हुमरा भर के आगे। थमे तो ते पाक रहे हो दोनों लोग लुगाई इस घर में। थोड़ी बहुत शर्म करनी चाहिए थी, फोन करना चाहिए था, पूछनी चाहिए थी के कसूर सै के नहीं। दुख आवै सै मन्नै, मेरी छोरी बड़ी ना जात पाल रखी सै। सफाई ना दो जी। अर तू सुण रे, अपणे ढोबरे ठा अर न्यारा हो, कई दिन सुण ली थारी। अरे यो भी छोरा होगा, जिब का चुपचाप खड़्या है। रांड, कहूँ था ना, सारा कसूर तेरा है, गलती मान। कसूर तो म्हारा है, हाथ कट रहे हैं अपणे। क्यों, तू किमे कमाता कोनी, अर जाते ही इतना ऊंचा कूदे है। एक तलाक, माफी कती ना मांगू। ले, सुण ली के तेरी भी इसने? बाबू, गलती मेरी है, मन्नै सह दे राखी, मैं गलती मानू। बेटा, शर्मिंदा मतना कर, मैं आड़ै तेरे पे माफी मंगवाण ना आया। मैं तो बेटा बस न्यूए चाहूँ हूँ, अपणा प्यार तै रहो अर घर बसाओ। ठीक सै मौसा, दोबारा गलती कोनी हो। चाय पाणी बणवा दे। बनवाऊँ। अर छोरा ठीक कहे जी, थोड़ा ये बहू का गरम दिमाग सै। के सांग कर रखे थमने यो रोज का? कोई हो, मेरी बेटी ने सुणा के चला जा है। अरे वो छोटनी बहू थारी, उसका बाप का सुणाण का के मतलब था? क्यां तै बोले मेरी बेटी ने वो? जिसने थारे तै या बात बताई है, उसने नू भी बताणा चाहिए था कि गुंजन ने उसके थप्पड़ मारया। तो गलती में होगी, बड्डी सै, मार दिया तो क्या हो गया? एक दिन की कहाणी कोनी जी, रोज का झमेला हो रहा हमारे घर में यो। मेरी बात सुन लो, छोरी का सिर पे बाप ना है ना, तो नू ना सोचियो किमे हो कर लोगे। उसकी माँ जीवे सै इब्बे। कोनी करां मौसी, गलती होगी, मैं गलती मान ली उनकी तरफ तै। जब किमे गलती ही नहीं तो गलती क्यां तै मानण लग रहा तू? फिर बाबू बात क्यों बढ़ाओ है? तो थारे कहने का मतलब के है? मेरी बेटी में कमी है के? थमने सह दे रखी है जी, छोटी मोटी बात फोन करके थारे ती बता दे है बढ़ा चढ़ा के, और आगली बात कोनी बतांदी जो उसकी कमी हो है। बेटी अपनी माँ ने बताओगी, समझ गए? तो फालतू ना बोलो। थमने समझानी चाहिए, सबका सिर पर चढ़ी रहे वा। बाबू, तू लड़े क्यों है? लड़दा कोनी, मैं बताऊं इन्ने। भूंडी लागे थमने वा। गलती तो म्हारे तै होगी, थारे घर में भेज दी वा। मौसी, छो में ना आवे, कोई बात नहीं, गलती मान ला रे जी हमें। छो तो आवेगा, मेरी बेटी दुखी ना है इस घर में। किम्मे दुखी कोनी जी, जो इसकी बहू ने मिले है वो उसने मिले है। हम तो किम्मे भेदभाव कोनी करते। दिखण लाग रहा है वो तो, के मिले मेरी बेटी ने ताने, ठीक? ठीक सै जी। शर्म आणी चाहिए थमने। आपका मुंह है, किमे बोल ल्यो, जाके पड़ोस में बूझ ल्यो। मन्ने ठेका ना ले रख्या किसे का। मेरी बेटी जो कहवैगी वो बात मानूंगी मैं। मेरे संस्कार है उसमें, सारा बेरा उसका मन्ने। ठीक सै मौसी, हम भी मान लेंगे, फिर तो राजी है तू? ढंग तै रहो तो अपणी बेटी नै उरे छोड़ के जांगी, ना गैल ले जांगी। ना, ढंग तै रहां हम, ले जाणे की कौन सी बात सै इसमें? ठीक सै जी। मैं चाह बनवा दूं। पी राखी है चाह, आगे तै कोई शिकायत नहीं आणी चाहिए थारी। कोनी आवैगी जी। ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। माँ! माँ! हाँ, क्या हो गया? बात तो इसी है माँ, तू भी सुणै, तेरी आँख पाट जाएगी। इसी के बात होगी? बाद में बताऊंगी। अपणी लाडो कोडो नै बुला, जिसनै तू सर पै बैठाए राखै है। कित सै वा? के कर दिया इब उसने? पहले बुला तो ले। नैना ए। प्रतीक। लत्ते धोण लाग रही है वा तो। क्या हो गया भाभी, क्यां तै रुक्के मारै है? बेरा ना भाई, रुक्के पुकार हो रही सै। प्रतीक नै बुला ले, तेरी लाडो बहू नै बुला ले, ले आगे दोनों जणे, बता। तन्नै तेरी बहू पे कितना विश्वास है? विश्वास तो खुद ते भी ज्यादा है। तू बात बता, के होगी? जब तन्नै इतना ही विश्वास है, फिर भी बाहर गू खाती क्यों हांडै है? भाभी, जबान संभाल के बोल। जबान तो तू संभाल। अर देख, love you baby, miss you baby, जान फोन उठा ले। तेरी बहू का ही फोन होगा यो। मैं इसने ना जानती, कौन है। तू स्याणी ना बणै, इब इतनी सूधी ना बणै, तेरा बेरा पाट गया सब क्याहें का। फिर तेरे फोन में कित तै आई ये? मन्नै ना बेरा। क्यां तै कोनी बेरा तन्नै? जब कोई इसी बात थी, तन्नै मेरे ती बताई? इसका तो रॉन्ग नंबर आया था। आया था ना? हाँ। हाँ, और आज, आज नहीं, मन्नै तो घणे दिन हो गए कान नै फोन पर लगाए राखै है। जब देखो रसोई में रोटी बनाती हाण, काम करती हाण, फोन तो कान पै तै हटता ही कोनी तेरे। जीजी, इसी कोई भी बात कोन्या। तो फिर किसी बात सै, तू बता दे फिर। मन्नै तो धमकाया था। इतना भरोसा था तेरे पे, तन्नै तोड़ दिया सारा। और तेरे ते हिम्मत लेणी ए भी पागल सै। माँ, मेरी गलती कोन्या, मैं सच में ना जानती कौन है, बस फोन करके उल्टा सीधा बोले जावे है। तो उल्टा सीधा बोला था तो तू म्हारे तै बता देंदी, म्हारा मुंह माथा फूक दे रे। कितनी एक झूठ बोलेगी? इसने तो वो काम कर दिया देवर, मूसे नै पाई हल्दी गांठ, मैं पंसारी बन बैठा। जी, घर के सारे सपोर्ट में, आंगली ना दिखावै ना, आंगली तोड़ के हाथ में दे दूंगी दूसरे में। डट जाए, इब कर लेण दे बात इसतै। हाँ तो कर ल्यो ने। इसतै के बात करणी माँ, इसके बाबू नै बुला अर भेज इनका करना है। मन्नै कौन सी इसी बन्नो। कर दे भाई फोन ही। गलत करया है ना तन्नै यो। इतना भरोसा करया था हमने तेरे ऊपर, म्हारै इस बहू बरगी बहू कोन्या कितै भी। माँ, मेरी सच में गलती कोन्या। और जीजी तो बात का बतंगड़ बनावे है, क्यों लड़ाई करवाण लग रहे हो म्हारी? हे भगवान। जीजी की गलती है। ना, इतनी इज्जत सब नै अच्छी लागै सै। या के बतंगड़ा बनावै थी, सबूत ले रही सारे, मैं तो पढ़ कोना रही, तेरा लोग तो पढ़ रहा है। ये फोन दिखण लाग रे माँ। टेक कर माँ इसका कान के नीचे, जब बोलेगी सारी, फिर खुद उगल देगी कितने के यार सै। जा रे, फोन कर इसका बाप धोरै, बुला उसने। ना जी। म्हारे धोरै कोनी राखी जा या। ले जाएगा अपनी ने। मेरे बापू धोरै फोन ना करो, और सच में मेरी गलती ना है, बेरा ना कौन है। तो वो मैसेज मैं देगी के तेरे ती? ना, ना। किस बहू के आगे? बता दे कौन सै प्यार तै, हम कुछ कोनी कहवां। इब तो हम तेरी गैला खड़े हो जांगे। छोड़ दे धीरे धीरे अपने इन गलत कामां ने, तेरा घर बस जाएगा। ते मैं तेरी भलाई के बारे में सोचूं, मैं नहीं चाहती मेरे देवर का घर उजड़े। आप तो चुपे रहो, मन्नै आप तै कोई बात ना करनी। देख कितनी बोल रही बीबी, इतना बड़ा कांड करके भी। माँ, मैं सच में ना जानती, अर जीजी ने तो बस बहाना चाहिए था, हमारे बीच में राड़ करवा देवे। ठीक सै, इब होगी राड़ तो होई कड़ै है, आण दे तेरा बाप ने, मार दूंगी मैं। और इसा मामा। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर। मौसा, किम बताओगे, के बात होगी? मैं बताऊंगा, और बताऊं भी के का, दिखाऊंगा। ले, देख तेरी भाण के कारनामे। भाई, मैं गलत कोन्या। दिखण लाग रहा वो तो। मैं इसने सच में ना जाण, मैं इसने ना जानती भाई। के लिख रहे हो? पढ़ के बता ना। बोल बे। बेहूदी किते की, शर्म ना आई तन्नै? बाबू नै बेरा पाटैगा ना, वो जिंदे जी मर जाएगा। उसकी औलाद इसे गंदे कर्म करै है। भाई, तू तो यकीन कर ले। चुप हो जा। तेरा स्यामी है सबूत है, इब तेरे पे यकीन भी करूं? तो भाई, मन्नै सच में ना बेरा और ना मैं इसनै जानती। मेरे पे यकीन कर। न्यू आगे मैसेज है। फिर तेरा नंबर उसके धोरै गया कड़ै तै? मन्नै ना बेरा जेठ जी। या न्यू कह सै भाई, गलत नंबर आ रहा था और कई दिन हो गए। माँ, ये तो सारे बता भी तो सकै थी हमनै। नंबर गलत कोनी मौसी, या गलत है। मैं गलत कोनी बाबू, मैं हाथ जोड़ के कहूँ कि मर जा किते डूब के, हाथ जोड़ के कहूँ मैं। इसनै ले जाओ, हम कोन राखां इब, बस या बात सै। हम के करांगे इसी का? तो हम के करां? अरे कोई बात कोनी। ले जा बेटा इसनै। कित जागी? जाण दे। गलती मानण लाग अगली। तो या गलती है के बाबू, जब भाजगी, फेर के करांगे? मेरी गलती है कोन्या, यो तो रॉन्ग नंबर आया था और मन्नै सच में ना बेरा यो कौन सै। घणी सीता ना बणै, हमनै सारा बेरा है। भाई, मन्नै तेरी सर की कसम, मैं झूठ ना बोलती। नीचे कर ले इस हाथ नै, झूठी एक नंबर की। मेरा तो इसा मन करै इस हाथ नै कटवा लूं, जिस पै तन्नै राखी बांधी थी। बाण के नहीं शर्म आवै मन्नै। अक्षय। यो तो चल्या गया बाबू, मैं कड़ै बड़ूं इब? तो कित धक्के मारां इसके? पड़ी रहगी एक कूणे में, जो पहले कदर थी वा थोड़ी ए रहवैगी इब इसकी। घणी हिमायत भरया करते थम भी, जब तो मान्ने कोनी। अर हमनै बेरा था, ये कांड करेगी या। तन्नै भी सुणाण का मौका मिल गया। दे दिया मौका तो। मन्नै जो जो देखे सुपने, मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रळ गए। भाई रे मेरे तो लाड करणिए मर गए। भाई रे मेरे तो लाड करणिए मर गए। रब्बा मेरे इश्क किसी झूठी एक नंबर की। मेरा तो इसा मन करै इस हाथ नै कटवा लूं, जिस पै तन्नै राखी बांधी थी। ना तड़पाए। घणी सीता ना बणै, हमनै सारा बेरा है। मर जा किते डूब के, हाथ जोड़ के कहूँ मैं। इसनै ले जाओ, हम कोन राखां इब। बाबू नै बेरा पाटैगा ना, वो जिंदे जी मर जाएगा। उसकी औलाद इसे गंदे कर्म करै है। नंबर गलत कोनी मौसी, या गलत है। तक ना आए, ना आए। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई। चौधरी साहब, चौधरी साहब। पुलिस नै क्यां तै ल्याए हो? पुलिस की जरूरत तो पड़या करै। मैं बताऊं जी, मेरा पेटा ना भर रहा। मानूं हूं मेरी छोरी दिल तै कमजोर थी, पर वा गलत ना हो सकती। तो सबूत तो थारे स्यामी थे जी, अक्षय सारी चीज देख गया था, सारी गलती उसकी थी। अर किसे नै दबाव भी कोनी बनाया उस पर तो कि तू आत्महत्या कर ले, अपणा आप जहर पीगी शर्मिंदा होके। या ए बात तो मेरै खटक रही है। जै मेरी छोरी गलत होती तो वा मरती कोन्या। अपणी छोरी नै आच्छी ढाळ जाणू हूँ मैं। कॉलेज की, घर की, बाहर की, सारी छोटी छोटी बात मेरे तै बताया करती। आज तक कुछ ना लुकोया था उसने मेरे तै। अर जो दाग लेके वा मरी सै ना जी, वो दाग मन्नै जीण ना दे रहा। तो फिर इन बातां का इब के फायदा है जी? वा तो जा ए ली। इब म्हारै पुलिस ल्याए हो आप, अड़ोसी पड़ोसी के बेरा के सोचेंगे, सौ बात जोड़ेंगे। अर एक बाप के सोचेगा जी? देखो, तहकीकात तो मैं करवाऊंगा, दूध का दूध, पाणी का पाणी चाहिए मन्नै। साहब, देख लो आप। आप चिंता ना करो, आपनै बढ़िया फैसला मिलेगा, बेरा पट जाएगा किस तै मरी है, या जिम्मेवारी म्हारी है। वो फोन मंगा द्यूँ हूँ मैं। प्रतीक, ओ छोरा। हाँ बाबू। फोन दिए वो। खोलिए इसनै, के था वो, दिखाइयो साहब नै। यो नंबर है जी, इस तै बात करया करदी, ये मैसेज आवड़े हैं, देख ल्यो आप ये। इसमें तो छोरे छोरे के मैसेज हैं, छोरी का कोई रिप्लाई तो कोनी। फिर करके काट दिए होंगे इसनै। अर नू भी तो देखो, बात भी तो कर राखी है कितनी बार फोन पे। कोई बात कोनी, यो तो हम ट्रेस में लगा देंगे, बेरा लाग जाएगा किसने कितनी बात करी है, छोरी ने करी है कि नहीं करी है। ठीक सै जी, थारा आली तसल्ली कर ल्यो। करांगे, क्यों नहीं करांगे, जरूर करांगे। आ जाओ। चल, सीधा हो ले। यो कौन है जी? यो ए सै वो, जिसके कारण थारे घर की बहू मरी है। बता रहा। यो ए है? हाँ, यो ए। इसने के करया इसमें? ये जो फोन आ रहे हैं ना, मैसेज आ रहे हैं, वो इसके थे सारे। अरे, कई एक दिन तै चल रहा था यो चक्कर थारा, अर तू सै कड़े का? ताई, चक्कर कोनी चल रहा था किम्मे भी। मैं धक्के तै करया करता बात। अर बडेसरा गाम है मेरा। अर मैं तो ताई नंबर डायल कर करके वो देख्या करता, ले किसे छोरी तै, बहू तै बात हो जावे। वो मेरे तै ना सारी नफरत करया करती। तन्नै शर्म कोनी आई? मेरा घर उजाड़ दिया। अरे उजड़ जांदा, वा रूस कै चली जा तो भी आ जांदी। वा तो धरती पै तै गई, तेरा क्या बिगड़या? हैं? म्हारे घर पै आया था के तन्नै? जान तै मार दूंगा इसनै मैं। रहण दो, रहण दो, कानून हाथ ना ल्यो। के कानून हाथ ना ल्यो? इसनै सजा कानून देगा, नू कोन छुट्टै यो। सजा इसनै के देगा जी? हमनै मिलगी सजा तो, बेचारी वा बेकसूर गई अधमौत। देख ले, तेरी एक छोटी गलती के कारण, तन्नै छोटी लागै है, लेकिन या बहुत बड़ी बन गई। जी, मैं कसूरवार हूँ। अर वा तो धक्का तै नाट्या करदी कि मैं कोनी जाणदी, ना मेरे तै बात करे। पर मैं ना बेशर्म हो गया था, पर मन्नै उसका छोड़्या कोनी, मजबूर होगी थी वा बेचारी। तो तेरा के बिगड़्या? कै जिंदगी खराब होगी? किसे का कुछ ना बिगड़्या। साहब। बिगड़्या तो मेरा सै। 20 साल मन्नै अपणी छोरी इन हाथां में पाली थी। अरे कोई मेरी छोरी के ऊपर आंगली ठा देता गाम में, इज्जत तै घर तै जाया करती, इज्जत तै घर ना आया करती। सबके आगे राम राम करया करती, चाहे ताऊ लागता चाहे चाचा। किसे छोरे कै आंख ठा के नहीं देखी उसने। अर तमने इतने बड़े बड़े इल्जाम टेक दिए उसके ऊपर। मन्नै माफ कर दो, थारी छोरी की मौत का गुनहगार मैं हूँ। तेरी माफी मांगे तै मेरी लाडो उल्टी आ जाएगी के? ना भाई। वो गुस्से का टेम में इसा था जी, सारा गलतफहमी थी। अर यो कौन? मैं भी गुनहगार हूँ। कोई भी गुनहगार कोनी, गुनहगार तो मैं हूँ। साहब, जो तम सजा दोगे ना, के मेरै गोली मारो, के घेटी बीच की मारो, कबूल है मन्नै। मेरे कारण वा मरी है। तेरे बरगे गंदे बेरा नी कितने के घर उजाड़े हैं, घटिया। ताई। तेरे तो काट के टुकड़े कर दूं ना, जब भी सबर ना आवे। मैं भटक गया था। तन्नै तो या बात कह दी, कितनी जिंदगी खराब होण लाग रही है रोज की रोज। जनाब, ले जाओ। ले जाओ इसनै। चल। नी किमे और हो जाएगा। हम उल्टी तो कोन ल्या सकते उसनै। फिर माहौल ऐसा हो गया था, के सारयां ने यकीन कर लिया, उकाब भी कोनी आया हमने। और तो अक्षय ने भी कोनी आया, वो भी तो ये समझा था। हमने जी न्यू कोनी बेरा था, या यो कांड भी कर देगी। मैं खाली धमकाई खुरकाई, मान जाएगी। इंसानियत के नाते तो मन्ने माफ कर सको जी, पर एक बाप ने अपनी बेटी खोई से। हम भी माना हाँ जी। वो तो मन्ने कदे माफ ना करे। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। बाबू अपनी गलती की माफी लायक कोनी। गुनाह करे आप ही ने। राम राम जी सारयां ने। वीडियो थामी ने देख ली भाई, इसमें हमी ने के दिखाण की कोशिश करी है कि देखो, एक गलती, अपना तो वो मजाक हो जा है, लेकिन कितनी जिंदगी बर्बाद कर दे है। इस वीडियो ने देख के थम सीख सको हो। आजकल के ये इस बरगे जो हैं, स्वादा चक्कर में कोई भी नंबर डायल कर दे हैं, दिखा नंबर डायल कर दे हैं और फिर उस छोरी ने परेशान करना शुरू कर दे हैं। वह बेचारी इज्जत का मारी नू सोचा, यार चल छोड़, घर क्यां ने बताओगे, खामखा बात बढ़ेगी, छुपा ले हैं। मत छुपाइयो कदे भी, उनका आगे रख दो जो भी सच्चाई है, क्योंकि अगर छुपाओगे ना तो इतनी बड़ी आफत हो जाएगी जिस तरह इसका गेल बनी। भाई यो गलत काम मत करो थामी, क्योंकि नू देखो यार, अगली में के बनेगी फिर, मर के पैंडा छुटाना पड़या उसने, क्योंकि इज्जत का दाग कोई भी सहन ना कर पांदा भाई। बाकी वीडियो थामी ने किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो, और नू देखियो कि गलती थी किसकी और सजा किस किस ने मिली। जय हरियाणा, जय भारत।